ले ना, होगे ना, चल दादू ले जाके। मजा आथे। तो संगवारी हो, जुड़ो भाई जल्दी जल्दी। बाजूपारा में आप मन ला। छट्ठी घुमाबो, छट्ठी, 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 है ना जी? हाँ तो भाई, कौन जुड़े हो भाई, कमेंट करके बताओ, कौन जुड़े हो? कौन जुड़े हो जी, कमेंट करो जी, कहाँ से जुड़े होते हैं? दो झन जुड़ गए हो, जल्दी से तुम्हार भाभी भी आने वाला है, तो कमेंट करो कौन कौन हो। जल्दी से बताओ कौन कौन जुड़े हो, कमेंट करो। और गर्मी इतना ज़्यादा है, उमस इतना ज़्यादा है ना, तो हमन ह रूम से ही लाइव आए हन। पाँच झन जुड़ चुके हो, कहाँ कहाँ से हो बताओ, कमेंट करो, कमेंट करो। ले चला जे दादू ले यहाँ का। संगी। आना, 10 झन जुड़ गए हैं। आना जी। जैसे तोप, तोप ना होगा। तोप के बैठ। देख, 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 लगी। सब अंदर से। कूलर तो तोहरे डाल। इधर गोठिया में कूलर लगा करके आप। क्या हुआ बेटा? जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आ जाओ भाई, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी लाइव आओ भाई। आज पूरा हमन हा फ्री हन, फ्री। कैसे जी? काबर फ्री हन? खाना वाना बनाए का टेंशन नहीं है। काबर? बाजूपारा में होथे छट्ठी और झारा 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 नेवता है, जाना है, गिफ्ट देना है और दबा के खा के आना है। कैसे जी? हाँ। और तहू मन ला छट्ठी के, का कहते जी? हाँ, तहू मन ला छट्ठी के ना झारा झारा नेवता है भैया, लेकिन इसने मत आहू भैया, गिफ्ट धर के आहू। हमारे घर दादू संगवारी इतना उमस ना, तब भी सब सौंक के रोवत हो। दादू हेलो कर दे संगवारी मन ला। दादू जय जोहार कर दे, जय जोहार। तो संगवारी हो, अभी मूड नहीं कहा थे दादू, हाँ। दादू अभी मूड नहीं कहा थे भैया, मेरा दादू, दादू। चलो। तो संगवारी हो, हमन जात हन बाहर पार। मैं तो बोला तो बढ़िया छत में चले से ये क्या? अरे, हवा नहीं चलत यार, एकदम तान दी, कट कट ले है। तो संगवारी हो, देख लो, आप मन दिखा दूँ भाई, ये देख लो, है ना, पूरा बस वस आहे संगवारी हो, ये दे पूरा। अब अभी छट्ठी के कार्यक्रम होने वाला है। देख लो, मेहमान मन बहुत ज़्यादा ज़्यादा है और इतनी बार अभी रंधना खाना चलत है। चला जी संगी। तो संगवारी हो, हमर घर के जस्ट सामने होवत हे छट्ठी। सर, फोकस लाइट चल रही थी। तो फोकस लाइट लगे नहीं तो हमर चेहरा एक नंबर दिखत हे। मासूम सोनी, हाय दी। मासूम सोनी बोलत हे, हाय कर। जय जोहार बहिनी। देखना उधर, उधर देखो। मासूम बहन चला, छट्ठी के नेवता हे तोला। कैसे जी? छट्ठी के नेवता हे तोला भाई, चला भाई मासूम। काव्या उधर आएगी। मासूम बहन। काव्या आएगी अभी। इसी बारे यह देख रहा है ना। रोवत लइका संगवारी हो। वाह, लइका संभाल वीडियो मत देखे चाहिए। वैसे नहीं बोले, सब घर लइका सब झन जानत हे, लेकिन भाई जब जुड़े हे त ते उठी बर देख के उठे का मतलब है, का समझ है, अपन आप का ही कर सकते हैं। चुप। एकदम गर्मी संगवारी हो आज ना। ए रोड़ा, पाना दादा ही। हाँ, ये पाना दादा एक भी हवा नहीं चलत। हाँ। एकदम गर्मी। बहुत ज्यादा गर्मी, बहुत ज्यादा। पानी तो गिरे के नाम ही नहीं लेते साले। तो घूम के आएंगे क्या वहाँ से? जाएगा, घूम के आएगा। जल्दी घुमा के लाओ एला। जाओ भैया के साथ जाओ। चलाओ, छट्ठी है हमार पारा में, हमार मोहल्ला में। चलाओ। घर के आगू में। हमार घर के आगू में। चल यार, परेशान कर। चल, मैं घुमा के लाऊं। तो संगवारी हो, तुहर भाभी ह जावत हे दादू ला। एले लेके जा, ई डाहन, वो डाहन दिखाबे। एले जी, मैं भेजवात हूँ ना मोबाइल ला, तुमला देखवाही। जाना ते हैं। का, धर ना इसे, धर के नहीं, जाना। खाना वाना खाते नहीं जा। कौन खात हे? खात होही जहाँ तक। नहीं खाते अभी? मैं रुक देख। देख के। संगवारी हो तो देखे जाते खाना वाना खाते कैसे करके। हाँ भाई, यहाँ देवत, अरे चला भाई, ए चला भाई संगी। आप बंगाली है, प्रयागराज से माल ग्वालियर, यूट्यूब पर बोल रहा हूँ, हिंदी में बोल रहा हूँ, हिंदी में आप बात कीजिए। हाँ बताओ भाई, क्या बात करना है आपको? मल्लू वालिया, मल्लू वालिया भाई बताओ यार, क्या बात करना है आपको भाई हम लोगों से? ठीक है भाई, बताओ। चलाओ जी, हिंदी में बात करो, कहा मल्लू वालिया, मल्लू वालिया प्रयागराज से। नहीं आता, बोला छत्तीसगढ़ी में बात करते हैं। हाँ, बोलत हे। गाँव में हवन बहन, गाँव में हवन हमन हा। जस्ट हमर घर के साइड में भाई मन हे ना, ओमन छट्ठी कार्यक्रम रखे हे। तो खड़े हो ना, खड़े, खड़े हो ना। ये देख लो, पूरा चहल पहल हे, जो सब दीदी मन आए हे, ते मन हमर चौरा में बैठे हे दे। एकदम ज्यादा गर्मी। देख लो, हाँ। बहुत ज्यादा गर्मी संगवारी हवे दे, तोर भाभी हे। बच्चा परेशान। बच्चा ये दे रोवत हे, काई काई करत हे। काबर की गर्मी इतना, चल अंदर में पंखा चलाते हुए चल ना। तब आ जाते कूलर के। कुछ नहीं है, कैसे बोलत हे बता। बढ़िया है। का लिखे हैं? आप सुख रहे, स्वस्थ रहे, मस्त रहे। आप, मैं प्रयागराज मालू वाले ऊपर बोल रहा हूँ। संकट कटे मिटे, सभी राज्यों से मिले, हनुमत बलबीर में हमारा राज प्यार मिले, आपको सुख और चैन मिले। धन्यवाद भाई, धन्यवाद मल्लू वालिया भाई, बहुत बहुत धन्यवाद। आप मन जो इतना मया दुलार दे हो हमन ला, बहुत अच्छा लगिस, है ना जी? लाइव में आके आप मन कमेंट करे हो ता अच्छा लगिस भाई। थोड़ा सा हवा चलती तो संगवारी हो तो एक नंबर लगती, लेकिन हाँ। एक भी हवा नहीं चलत। एक भी हवा नहीं चलत हे, एक भी हवा नहीं चलत हे संगवारी हो। एकदम बहुत ज्यादा परेशानी। घर भी में एकदम उमस से लगत। कूलर भी चलत तो भी उतना अच्छा नहीं लगत। क्या बेटा, बहुत गर्मी है रे, मैं क्या करूँगी? बहुत गर्मी है, बहुत गर्मी है संगवारी हो। बैठ ना जी संगी, ए संगी बैठ। पूर्णिमा पटेल सीजी ब्लॉग, आप पर नीला यादव की बेटा है क्या भैया? हैं? नहीं, परमिला यादव के बेटा नो, उनके खुद पड़ोसी गांव के हरे। नहीं, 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 हमन हा परमिला यादव माँ के बेटा नो हरन हमन हा। हमन पड़ोसी गांव रथन संगवारी हो, लेकिन ओखर से मिल चुके हैं। ओखर से मिल चुके हन, भाई से हमन हा मिलत भी रथन हमन हा, भुवन भाई से। एकदम पास में है। पास में है उनखर गांव हा। हमन दो बार जा चुके हैं उनखर यहाँ, है ना जी? हाँ। और विनोद भाई पत्ता तोड़े भी गे रहे हैं। हाँ, और विनोद भाई हा जब चुनाव रहिस ना, तो कई बार, हाँ, कई बार मिले ना हमन, हाँ। हाँ। अब आप मन भी जाके मिल सकते हो, एक नंबर है हमर परमिला माँ, हाँ, बहुत ही अच्छा है भाई, जाके तुमन मिलना। इतना जबरदस्त व्यवहार है ना परमिला माँ के, आप मन सोच नहीं पाओ। कैसे जी? हाँ। मतलब ओखर अंदर एक कनी कही है नहीं कि मोर इतना सारा सब्सक्राइबर ऐसे करके भाई, बेहतरीन, एक नंबर। मोला भी सपोर्ट करो भाई। हाँ, तगड़ा यह बनाओ वीडियो, तहन आपकी वीडियो अच्छा रही तो आप ला भी सपोर्ट करही संगवारी हो। अब हमन ह का, हमन अपन तरफ से बोल सकथन कि संगवारी हो, तुमन 28 झन जुड़े हो तो पूर्णिमा पटेल से जी ब्लॉग ला भी सब्सक्राइब कर दो संगवारी हो। वैसे बहन त का बनात हस? और फॉलो करो, लाइक करो। का वीडियो बनात? कौन से वीडियो बनात हस पूर्णिमा पटेल? कौन से वीडियो बनात हस बहन ते ह? कौन से वीडियो बनात हस? नींद आ रहा है? हवा में रख नींद आ रहा है? संगवारी हो, मोर लाइव वीडियो ला ना बहुत, मैं यहाँ ब्लॉग बनाती हूँ भैया। ओके भाई, ओके। तो संगवारी हो, पूर्णिमा पटेल हा ब्लॉग वीडियो बनाथे। कौन से डेली वाले बनाथे हस कि भात साग वाले, कौन से वाला? कई प्रकार के ब्लॉग होथे। अभी सॉरी सेकंड। कौन से ब्लॉग बनाते हो? ब्लॉग बनाती हूँ। सपोर्ट करो भाई पूर्णिमा पटेल बहन ला, सब झन ना जाके सब्सक्राइब कर दो। अउ बताओ सब कहाँ कहाँ से जुड़े हो भाई? आप लोग बनाते हो उसी तरह की ब्लॉग बनाती हूँ भैया। ठीक है भाई, ठीक है। मैं अपन तरफ से बोलते हूँ पूर्णिमा जी, है ना, कि सब आप ला सपोर्ट करे ऐसे करके। और मैं भी आपके चैनल में जाके देखूँ भाई, और मैं हूँ हाँ सब्सक्राइब करूँ आप ला। मैं भी लाइव आती हूँ भैया रोज 8:30 रात में। ओके, ओके, फिर हमन भी जुड़बो 8:30 को लाइव आथों कहा पूर्णिमा। हाव, हमू मन जुड़बो जी, हमू मन। कैसे जी? हाव। अउ कोई जानकारी? 23 झन जुड़े हो, सब कहाँ कहाँ से जुड़े हो भाई, सब कमेंट करो। Thank you भैया। अरे welcome, welcome बहन, welcome पूर्णिमा पटेल, welcome बहन। वैसे आपके गांव कौन से वाला बताओ तो तुमन ह, कैसे जी? कौन सा गांव से बनात हो तुमन ह? और कितना सब्सक्राइबर है आपके, ओला बताओ। हमन तो अभी नया नया हन, कैसे जी? मैं भी तो नया हूँ। कौन है? बहन है। हाँ, तो हो सकता है, लेकिन हमारे से ज़्यादा ही होता सब्सक्राइबर। जाकर देखने हैं एक बार। लाइव एंड करबो तो ओकर बाद जाबो लाइव वीडियो ला। क्या है चैनल का नाम? पूर्णिमा पटेल। पूर्णिमा पटेल से ब्लॉग। परमिला यादव कहाँ से है भैया? पूर्णिमा अलग है। परमिला यादव माँ हा तेली टोला में रथे बहन, तेली टोला में। वो कौन गांव के पूछते? आप मन बताओ ना, आप मन कौन गांव से हो? क्या हुआ बेटा, बहुत गर्मी हो। आप मन कौन गांव से हो, बताओ। गे रेहेस गा? के बजे आते वहाँ से? अरे, लेट हो गई से? त? कुछ नहीं होइस। अरे बाप रे। हाँ, वही टाइम में। त यहाँ है कि नहीं वहाँ? अरे बाप, तो कैसे करते फिर? अरे दादा रे। और ताल पतरी भी नहीं लेके सोई कि तुरंत हाँक सके। अच्छा, बेमेतरा से हो कहा जी है। साजा। क्या बेटा? चल। चल, घुमा के ला। हाँ। संडे के मैं हाँ, अइहा जाहूँ राजनांदगांव। कुछ काम रहिस हे? संडे को मैं राजनांदगांव जाहूँ। एक झन भाई हा बुलाए हे तो ओखर से मिलना है मोला। हाँ, का हे तो ये जुवार तो पानी चुवानी चालू हो जाथे अचानक भयानक। अच्छा। ते भी झांके। सब कहाँ कहाँ से जो कमेंट करो ना जी, तुमन कुछ बताते नहीं अभी कहाँ कहाँ से तुमन सब जुड़े हो, बस मुटुर मुटुर देखत हवो। कौन कौन गांव से हो सब बताओ ना भाई। आप कहाँ से भैया? हमन हरन, हमन हा खैरागढ़ जिला से हरन जी, हमन हा खैरागढ़ जिला, खैरागढ़ जिला से हन। अउ हमन हा परमिला माँ के तीरे तार में रहथन हमन हा। कपिल मंडला, हेलो भाई कपिल, आपके बहुत बहुत स्वागत है भाई हमारे लाइव वीडियो में यार। हमारे लाइव वीडियो में आपके बहुत बहुत स्वागत है कपिल भाई। हाँ, गर्मी बहुत है ना, तो ये दे थोड़ा सा इचिंग टाइप होत है। सही है भाई। आपके बच्चे का क्या नाम है? मोर बच्चा के नाम है भाई अन्वित कोष्टी, अन्वित कोष्टी नाम है मोर बच्चा के नाम। मोर दादू ल बहुत पूछथे जी सब। तो दादू के मम्मी कथे तेखर से। अरे दादू। ये दे दादू के मम्मी आ गे, अउ दादू घलोक आ गे दे। गर्मी बहुत है ना, तो दादू शांत नहीं है अभी और बहुत परेशान है। नहीं, नींद पूरा नहीं हो पाए। इसलिए। वेद प्रकाश, वेद प्रकाश, हेलो भाई वेद प्रकाश, कहाँ से जुड़े भाई? वेद प्रकाश भाई, कहाँ से जुड़े हस? कमेंट करके बता भाई, कौन गांव से? जय जोहार भाई, जय जोहार, जय जोहार बहन, जय जोहार। भाई, आपकी शादी को कितने साल हो गए हैं? मोर शादी ला भाई हो चुके हे अभी 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 7 साल हो गए भाई, 7 साल। प्रकाश कोरा, जोहार झारखंड। अरे झारखंड से भाई प्रकाश कोरा, बहुत बहुत स्वागत है भाई। मैं कमेंट कर सकता हूँ क्या यहाँ? करण भाई, कमेंट तो कर सकता है, लेकिन कमेंट सही सही आना चाहिए, है ना? कमेंट सही सही करो भाई, है ना? राजकुमार, राजकुमार भाई, स्वागत है भाई, स्वागत है आपके बहुत बहुत। करण, ठीक है भाई करण। ओ वाह, करण भाई, हो गए, हो गए। भाई कहाँ से हो? खैरागढ़ जिला से हो भाई। आप क्या काम करते हो? कपिल मांडला। मोर काम है भाई ऑनलाइन सेंटर वाला यार, ऑनलाइन सेंटर वाले काम करथों, अउ काम से थोड़ा से फुर्सत मिल जाथे ना, त बना लेथों इसने कॉमेडी वीडियो, काबर कि लाइव है एकदम। विवेक मिश्रा, विवेक मिश्रा, विवेक शर्मा हरे। हाँ, 8-9 बजे सन, ठीक है ना, आ जाहूँ, कोई दिक्कत नहीं। हाँ। राजकुमार, मैं हरियाणा से हूँ। ठीक है भाई। हाँ, का चीज़ के? हाँ, सोमवार को। ठीक है। अच्छा, हाँ, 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 ठीक है। हाँ, अउ वहाँ गे रेहेस कते हे भिलाई? अभी नहीं गे रेहेस? दे रिस निमंत्रण, दे रिस नहीं तो महू ला तो बोल रिस, लेकिन कहाँ जा सके। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अब मोला पता नहीं रिहिस सब चीज़। संगवारी हो, हमर गाँव लाइन गोल हो गए। ठीक। अच्छा, ये हो गया जो कनेक्शन रिहिस तेला। हाँ, हाँ। आपका ब्लॉग देखने चली गई थी भैया। बता बहन, कैसे लगिस हमर ब्लॉग? इसने सिंपल बनाथन, सिंपल बनाथन बहन हमन तो ब्लॉग। हमर जो शॉर्ट वीडियो है, जो कॉमेडी वाला, वही हमन डालथन। यहाँ से इंटरेस्ट यहाँ करके, बाकी तो उतना ज़्यादा यहाँ नहीं है। तो कैसे लगिस बहन हमर ब्लॉग हा, आप ला ब्लॉग हा बताओ। आप बहुत अच्छे ब्लॉग बनाते हो भैया, मैं तो अभी सीख रही हूँ। ठीक है बहन, कोशिश कर, एक दिन ते हमर से भी अच्छा ब्लॉग बनाबे ते हा, है ना? काबर कि जो दूसरा देख के सीखथे ना, वो बहुत ज़्यादा अच्छा तरीके से ब्लॉग बनाथे। तो आप मन हा देखो कैसे बनाथे। वैसे हमर ब्लॉग तो उतना अच्छा खासा नहीं रहे। अब हमला लगथे भैया, हमन उतना खास नहीं बनाते हैं ऐसा करके। अब देखिए, ये मन ला अच्छा लगथे तो बहुत अच्छा बात है। संगवारी हो, फुल गर्मी है, फुल, फुल, फुल। हमर छोटा सा दादू हा मम्मी के ऊपर गया है झूल, झूल, झूल। कैसे जी? 70 प्लस कमेंट कर दिया हूँ भाई, बिहार से हूँ। अरे मेरे बिहारी भाई, धन्यवाद मेरे करण भाई, करण, धन्यवाद भाई। फोन की बैटरी बचा लो, फोन की बैटरी बचा लो। का बर भाई कपिल? पूर्णिमा पटेल ने कमेंट करी। हाय ब्रो। शिवानी बहन, बहुत बहुत स्वागत है आपके। बता बहन, ये दे आप कहाँ से जुड़े हो आप? कहाँ से जुड़े हो आप, बताओ शिवानी बहन। और ये है आपके भाभी, जो दादू के मम्मी के नाम से प्रसिद्ध है। इंस्टाग्राम में जाना, मिलियन में चलथे एखर वीडियो ह। कैसे जी? संगीता कोष्टी 01। कोष्टी संगीता? नहीं, कोष्टी संगीता। कोष्टी संगीता 01 या फिर संगीता कोष्टी 01 करके सर्च मारू ना इंस्टाग्राम में, मिलियन में चलथे संगवारी हो एखर वीडियो ह। मतलब हरे वीडियो नहीं, लेकिन दो चार ठो गे, किसी चीज में छः ठो मिलियन में गे संगवारी हो, तो जाके सपोर्ट करू तुमन हमन ला इंस्टाग्राम में, ठीक है। सानवी, अच्छा, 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 सॉरी बहन, सॉरी सानवी बहन, सॉरी, काबर के थोड़ा से बोले में मोर थोड़ा से जल्दबाजी हो गइस हे, मिस्टेक हो गइस हे, ओकर मोला माफी देबे बहन, है। हाँ, सानवी, सानवी नाम है, सानवी। तो हमन थोड़ा सा मिला थे, इस साइड कम नहीं। ठीक लग रही है? हाँ। सानवी बहन, ते कहाँ से है? छत्तीसगढ़ से कि बाहर से है? Hi, my name is Sanvi, not Shivani. Saanvi बहन, सीजी से हो कि आप भी बाहर से हो? हमारा चेहरा क्यों थोड़ा ब्लरी में आ रहा है? होगा ना, होगा ना, होगा ना। चलेगा ना? अरे उधर कहाँ आ गया? डीजे आ गया। आवाज तो देगा, देखा तब उसमें मत जाना है। Bro, I am from MP. MP. मैं तो गे रहे हूँ भाई परसों। अरे ये तो घूम के, अरे भाई ना, बहन है। अच्छा, बहन है। अरे बहन है तो घूम के आए हैं, छट्ठी मना के आए हैं, छट्ठी में गे रहे हूँ। भंडारपुर गे रहे हूँ। भंडारपुर में छट्ठी मना के आए भैया, ये अपन फारसी घर गे रहिस हे, वो छट्ठी मना के आए, छट्ठी। हाय बहन, मालू वालिया। का बोलत हे मालू वालिया हा? हाय बहन। मालू वालिया भाई, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। कभू पधारो हमर छत्तीसगढ़ में, राम भगवान के मामा श्री के गाँव। मामा गाँव में पधारो भाई, ठीक है। आप मन तो खैर वहाँ का हो, नानी गाँव कह रहो है ना? नानी गाँव? अरे प्रयागराज, मालू वालिया। हाँ। है नी? आप मन तो ओखर नानी गांव के हरो, हमन ह ओखर मामा गांव के हरन, तो पधारो हमरो गांव में, कैसे जी? हमन हन पैकरा का है, जयमुनी। जयमुनी नाम है नहीं? ये दे। हाँ। जयमुनी पैकरा भाई। हमन हन खैरागढ़। खैरागढ़ से भाई हो, आप मन कहाँ से हो बताओ? अउ पैकरा का में आथे, एसटी में आथे, का में आथे? ओला बताओ भाई। ठीक है जी, आप थोड़ा चला लो। रिटच कर रहे हैं। अभी तो ठीक है, रिटच, ये तो चिकन चिकन दिखत है। भैया, नहीं, नहीं गे रहेन भाई, हमन जाने वाले रहे हन, गाड़ी बुक हो गई से, लेकिन ना भगदड़ आइस ना, तो हाँ, हमन नहीं गेन डर के मारे। नहीं गे रहे भैया, जान बचे तो लाखों पाए। अउ का कहते जी? खैरागढ़ बहन, खैरागढ़। जयमुनी भाई खैरागढ़ से हैं। खैरागढ़ से भाई, आप बताओ कहाँ से हो? गहिला। पता नहीं। गहिला ही तो लिखा है। गहिला? हाँ, गहिला ही तो लिखा है। हाँ, गहिला। ए, गहिला कहाँ थे यार? गहिला हा? गहिला का में, कहाँ से आथे, कहाँ आथे? अब ज्यादा हमन घूमन फिरन नहीं भाई, तो हमन ज्यादा क्षेत्र के बारे में पता नहीं। कोई पता नहीं हमन ला। छत्तीसगढ़ से ज्यादा बाहर जाना नहीं हुआ। मैं पहली बार खुद एमपी गए हूँ, छठी में, वो भी। एमपी ला ना दो बार हो गए, दो बार। हाँ, एक बार सीहोर उज्जैन गए। सीहोर, उज्जैन, महाकालेश्वर घूम के आए भैया। और अभी दूसरा बार गए। दूसरा बार छट्ठी मना गया, छट्ठी। ओके भाई, बाय। कपिल मंडला, क्यों जा रहे हो भाई? जयमुनी अंबिकापुर छत्तीसगढ़ से है। अंबिकापुर से, वाह भाई, पैंकरा। मोला लगत रहिसे कि पैंकरा हा हमर छत्तीसगढ़ से है, एसटी में आथे से करके। हाँ। तो बहुत बहुत स्वागत है भाई जयमुनी भाई, आपके हमर लाइव वीडियो में। अच्छा लगिस आप मन आए हो ता। अउ बताओ, का हाल चाल है आपके? आपके तरफ पानी वानी गिरत है कि बस उमस हे? हमर डाहन अंबिकापुर तो ठंडा इलाका है जी, वहाँ ठंडी है कि गर्मी है? ठंडा। जयमुनी भाई बता, तो वहाँ ठंडी लगथे कि अभी मतलब गर्मी के मौसम है तो गर्मी है वहाँ भी? बताओ जयमुनी भाई, जयमुनी, जयमुनी। बंद कर ना पंखा ला जी। अच्छा, बादल है बस। नहीं भाई, मौसम ओती कैसे है? ठंडा है कि वहाँ भी एकदम ज्यादा गर्मी, पूछत? ओए विष्णु सैनी, हाय बोलत हे। जय जोहार भाई। आवाज, ये तो है। जय जोहार भाई। जय जोहार भाई, जय जोहार। स्वागत है आप सबके भाई हमर लाइव वीडियो में। हमर तीर एकदम भयानक गर्मी हे, एकदम भयानक। हाँ। हाथ पैर कूलर चलाहूँ नहीं, चिप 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 करथे, एकदम चिपचिपा सा। इतना ज्यादा उमस है। उमस ऐसे करे हे अउ पानी गिरत नहीं है ना, हाँ, तो नहीं, आज गिरे हे, आज 1 घंटा गिरे हे जी, एकदम हवा तूफान पानी, ओकर बाद में एकदम गर्मा। हाँ। आज हमर तरफ पानी गिरे 1 घंटा, पर वो ना एकदम गर्मी ला दिए। वो नहीं गिरतिस तो ज्यादा बढ़िया रही। आप बताओ, आप मन के तरफ आज पानी गिरे नहीं? हमर तरफ पानी गिरे, कस के 1 घंटा गिरे हे। बहुत ज्यादा, बहुत ज्यादा पानी। अउ इतना बिजली चमके ना, पूछ मत। हाँ, बहुत ज्यादा रहिसे आज। पता नहीं कोई साइड गिरे भी, ऐसे लगथे आज। बिजली चमकत ही अंदर में रहे। खाना बनाए गे रहे। उतने टाइम और दिमाग खराब है जी। वापस आए संगवारी हो, खाना बनाए गे रहे वहाँ से। संगवारी हो, छट्ठी कार्यक्रम में खाना बनाए गे रहिस, मतलब कि पारा वाला होथे ना, त हमन सहयोग करथन, तो इसी वाले ना सहयोग करे गे रहिस अउ बिजली चमकत हे, तो घर आना चाहिए ना भैया, अपन जान पहले भैया। तो कोई नेवता दिए संगवारी हो, खाना बनाहूँ खाहूँ कहिके तो ओखर लिए का जान ला दे देबे का संगवारी हो, बताओ, हैं? दो वक्त, दो टाइम के है बर का जान ला दे देबे? अपन जान ला पहले देखो, है नहीं संगवारी? आज ममता साहू के इसने आथे भाई, खाना वाना बनाथे का? ममता साहू कमेंट नहीं आथे आपके। और मासूम सोनी कहाँ चले गए क्या जी? तो थोड़ा सा ही जुड़थे लगथे। मासूम सोनी बहन चले गए का? क्या हुआ? मोर बच्चा एकदम परेशान कर संगवारी हो। क्या हुआ बेटा? 7:30 बज गई जी, 8 बजे रामायण चालू करने लगा। जल्दी जल्दी जुड़ो भाई, कहाँ कहाँ से जुड़ो, कमेंट करो। हमारे गाँव में रामायण सुने का, रामायण सुनहू का आप मन? स्टार्ट होही त सुनाबो आप मन। शिव कुमार, जय जोहार भाई। आप मन के तरफ आज मौसम कैसे? हमर तरफ तो फुल गर्मी है, फुल। और इतना गर्मी ना, जेला हार्ट अटैक आही नहीं, वो 2 मिनट भी नहीं जी, इतना गर्मी। अच्छा, शिव कुमार राजनांदगांव से हो कहा? अरे भाई, परसों आबे भाई मिले ले तो। जोहार बोलत हे धर्मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार भाई, जय जोहार। और जल्दी जल्दी जुड़ो, जो मन जुड़े हो कमेंट करो कहाँ कहाँ से हो। हमन भाई खैरागढ़ जिला। आप कहाँ से हो? शिव कुमार भाई, बताओ। सुनील शर्मा, जय जोहार भाई। सुनील भाई, जय जोहार, जय जोहार। कहाँ से हो भाई? सब कमेंट करो यार, कहाँ कहाँ से हो सब जुड़त हो, ते मन बताया करो ना यार, सब छत्तीसगढ़ से हो कि बाहर से हो सब। अच्छा लगथे भाई, हमार वीडियो ला कहाँ कहाँ से देखत हे सब। और लाइव वीडियो में तो आवत हो संगवारी हो, हमार जो ब्लॉग डालथे ना, लॉन्ग वीडियो। हेलो भैया, कैसे हो? कहाँ? मैं ठीक हूँ भाई सुनील शर्मा भाई, जय जोहार भाई, जय जोहार। स्वागत है आपके हमार लाइव वीडियो में भाई। तुम कहाँ से हो? बीरेंद्र। बीरेंद्र केवट। अरे भाई, हमन खैरागढ़ जिला से हैं, खैरागढ़ जिला से। आप कहाँ से हो बताओ? बीरेंद्र भाई, कहाँ से हो आप मन? जल्दी जल्दी जाके लाइक करो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो। लाइक सब्सक्राइब करे बर मत आओ भाई, थोड़ा चमन सब यार। कर्नाटका, कर्नाटका से, वाह भाई वाह। मतलब ते यहाँ छत्तीसगढ़ से वहाँ कमाय ल गे हस का बीरेंद्र भाई? छत्तीसगढ़ से कमाय ल गे हस का ते कर्नाटका? शर्मा कथे बिहार रही। अच्छा, बिहार रोहतास, बिहार रोहतास से सुनील भाई। राजनांदगांव से हो भाई। अच्छा, बहुत दूर दूर से लाइव में जुड़त हे। अच्छा भाई। शिव कुमार राजनांदगांव से हूँ कथे। सुंदरा। सुंदरा से। भाई सुंदरा से हूँ, अच्छा। ये गाँव तो पहली बार लेकिन सुनत हन भाई। टीके भाई मन ला जानथस का भाई? टुम्मन भाई हे, टीके भाई मन ला, तुलेश, शिव कुमार भाई, टुम्मन भाई, तुलेश भाई, गंगा वर्मा, मैं जानथस का? लाइक मारो भाई, लाइक मारो, लाइक मारो, सब लाइक मारो। दुर्ग। शिव कुमार भाई दुर्ग से हस, वाह वाह वाह। आगेश कुमार ठाकुर, जय जोहार भाई आगेश कुमार, जय जोहार। आपके बहुत बहुत स्वागत है भाई हमर लाइव वीडियो में आप मन के। सुनील शर्मा भाई। उमस के जैसे ही। नींद नहीं पूरा। हाँ, बताओ भाई सब यार, का का काम करथो तुमन हा? हमला तो कोई पूछो नहीं तुमन हा, लाइव वीडियो में आ गए हो, अब पूछो का बनी? हमन बहन आगेश। आप लोग ठाकुर। हमन हन खैरागढ़ जिला से। खैरागढ़ जिला से हन भाई, हमन खैरागढ़ जिला से। खैरागढ़ जिला से हम लोग। आप लोग कहाँ कहाँ से हो, सब बताया करो भाई हम लोगों को, है नहीं जी? हमर तरफ फुल गर्मी हे, एकदम परेशान हे हमन। तुम्हर तरफ गर्मी हे कि नहीं? मैं बालोद जिला से हूँ, आदर्श कुमार ठाकुर। वाह भाई, वाह, वाह, वाह। कौन सा राज्य? हमन छत्तीसगढ़ राज्य के भैया। कौन सा राज्य है ये, सुनील शर्मा? छत्तीसगढ़ राज्य भाई, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, है नहीं? बोरे बासी के खवैया, नून चटनी के। नून चटनी के खवैया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बालोद जिला, बालोद जिला से चंद्रा भाई भी है। तो कहाँ? राजनांदगांव। तो मैं बालोद, बालोद बोलते, कौन काम है, काम नहीं कुछ बालोद। घूमे गए हे, वीडियो बनाए गए। इधर तो रोज बारिश हो रहा है। अरे भाई, आगेश कुमार ठाकुर भाई, भेज दे यार, पानी ला भेज दे यार। हमर डाहर इतना गर्मी, इतना उमस नहीं, पूछ मत। सच में बहुत ज्यादा उमस यार। आज 1 घंटा बस गिरे हे, अउ नहीं, उमस बढ़ गए। उमस बढ़ गए, बहुत ज्यादा बढ़ चुके। इंदौर में रोज पानी गिर, इधर रोज पानी गिर। इधर तो रोज पानी गिर रहा है। इधर तो रोज। संगवारी हो, जुड़ो ते मन ह हमर फेसबुक चैनल, इंस्टाग्राम चैनल और यूट्यूब चैनल ला जाके लाइक, सब्सक्राइब, फॉलो कर दो, शेयर कर दो, शेयर। शेयर कर दो संगवारी हो, फॉलो करो संगवारी हो। आप मन के मया दुलार बना के रखो भाई, कैसे जी? और सिर्फ फॉलो करके नहीं छोड़ना है भैया, जाके वीडियो भी देखना है। एक बार हमर कॉमेडी वीडियो जाके देख सकते हो। हाँ, कैसे लगथे हमर कॉमेडी वीडियो हा? ओकर बाद ही सब्सक्राइब करना। हाँ। अच्छा नहीं लगी तो मत करना। ट्रेवल गाइड 3.0 कौन, कौन हो? रेमन साहू। जय जोहार। जय जोहार भाई रेमन ट्रेवल। कौन गांव का लगा गा? हमन हरन भाई खैरागढ़ जिला से। आप कहाँ से हो भाई रेमन, बताओ। और ट्रेवल गाइड 3.0, आप मन भी कौन गांव से हो, बताओ। रेमन भाई, बहुत बहुत स्वागत है यार, बहुत बहुत स्वागत है आपके हमर लाइव वीडियो में। रायगढ़ आवा यार, अरे आबो भैया, आबो, आबो। मतलब भैया समझ गए कि हमन छत्तीसगढ़िया हन, हमर भाषा। रायगढ़ आबो, अउ वो का है जी सरकार? नरेंद्र सरकार। नरेंद्र सरकार से मिले बर आबो हमन ह, कैसे जी? नरेंद्र सरकार से मिले बर आबो, अउ आप मन भी आना रही तो एक दिन। अच्छा, अर्जुंदा बालोद जिला से कौन भैया? हूँ भैया, का जी? तो अर्जुंदा के भी तो वो हरे जी, चंद्रा देवांगन है। अर्जुंदा, अर्जुंदा वाले भाई मिले बर आ रहिस हमन मन से, चंद्रा देवांगन। तुमन जानत हो त हंडा 1, हंडा 2 बनाए नहीं, वो भाई मिले बर आ रहिस हमन मन से ना जी। बहुत अच्छा लगे भाई। भाई के ए अर्जुंदा ह बालोद जिला में आथे कि नांदगांव जिला में आथे? बहन, रेमन साहू, बहन एक भाई है। भाई है, भाई। तो ये बता भाई, ये जो ये अर्जुंदा है, वो कहाँ आथे? वाह, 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 भाई, वाह। आ रहिस भाई हमर मन से बालोद जिला में आथे का अर्जुंदा ह? देना होगा ना, ज्यादा। जो बोला थे, वो बोला, एक बताना थे। राजू, बालोद जिला में आता है। हमन तो नांदगांव जिला में आथे, सोचत रहे। नहीं, वो में आथे। अर्जुंदा बालोद जिला। तभी बालोद से आए कि पुलिस ना। अच्छा। परमिला माँ घर गे रिहिस संगवारी हो, परमिला माँ घर गे रिहिस चंद्रा देवांगन भाई नहीं। हाँ। तो वीडियो बने संगवारी हो, तो वहाँ बोले कि बालोद जिला से आए से करके। और ये अभी तक बोले, ये लगत रहिस एला कि वो राजनांदगांव जिला से ऐसे करके। तो चंद्रा देवांगन भाई है, बालोद जिला से है। बहुत अच्छा भाई है। नमस्ते सर। नमस्ते सर कहते हैं मनु। भाई हमन सर नो हन, एक नॉर्मल इंसान ही हरन हमन। बहुत बहुत स्वागत है भाई आपके हमारे ये यूट्यूब लाइव वीडियो में। मनु भाई नमस्कार। दिलेश्वरी के गिरिनेश गरेवाल। अरे दिलेश्वरी के भतीजा लोखंडी। अरे बाप रे बाप, दिलेश्वरी। हाव, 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 हमर भांची हरे दिलेश्वरी हा। हाँ, हाँ। हमर भांची, पाँव परत हन, बता दो अगर भांची वांची होही त, ठीक है? तीर तार में भांची होही त, हाव। ए भाई, ये बताए, गिनेश, कहाँ से जुड़े हो आप? गिनेश गरेवाल भाई, कहाँ से जुड़े हो? हमन ला चिन्ह डरे हो आप मन? लोखंडी से जुड़े हो का? राम राम भाई, मन्नू भाई, राम राम, राम राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ भाई। काखर नाम है दिलेश्वरी? दिलेश्वरी भाई, यह यार, जेमू के बेटी, अच्छा, जेमू के बेटी के है नी? हाँ, हाँ। त? भांची लगथे वो। भांची है, हमर भांची है भैया, दिलेश्वरी। अउ अभी आउ गिस हे दुलेश्वरी। हाँ, अभी हमर बहन बीच में शादी होइस हे जी। हमर बहन के है दुलेश्वरी, अउ भांची के है दिलेश्वरी। दिलेश्वरी। पूरा 10 वाले मन ना पूरा वही टहन जावत है पूरा। आप लोकड़ी गांव में दो झन यहाँ के बेटी गे हे, ते तीन बेटी गे हे। खैरागढ़ जिला से हन भाई, मन्नू भाई, खैरागढ़ जिला से हन हमन ह। अब आप मन बताए के कृपा करू कि आप मन कहाँ से हो। और कहानी विथ प्रिया, बहन प्रिया आपके बहुत बहुत, हाय मामा। हाय मामा। ये कौन है यार? भांची, जय जोहार भांची, पाँव परत हूँ। पाँव परत हूँ भाई। कहाँ हो प्रिया भांची आप? प्रिया। कहाँ से हो कल? कहाँ से हो प्रिया भांची? मामा बोलत हो हमन ला। कहानी विथ प्रिया। ये प्रिया यह नहीं होही जी। सीमा भाभी के बहन के नहीं, बेटी के नाम तो प्रिया है। भाभी के बेटी? तो मामा के का? ओकर भाभी के बेटी के अलग नाम है। बस्तर से। प्रिया के नाम तो है का? नहीं, नाम है। नहीं। बस्तर से भाई, बस्तर से यार। जय जोहार भाई, जय जोहार। मन्नू भाई बस्तर से जुड़े हो यार, बहुत बहुत अच्छा लगिस हमन ला, है ना जी? आप जुड़े हो त हमन ला। गिरनेश गढ़ेवाल। गिरनेश गरेवाल बताए नहीं हो यार तुमन कि कहाँ से हो? कहाँ से हो तुमन? नहीं, मामा जैसे दिखत हो जी। अच्छा, मैं मामा जैसे दिखत हूँ आपके? ठीक है भाई, पाँव परत हूँ भांची आपके। अच्छा लगथे, लेकिन मतलब संबंध ना बोलथे नहीं तो अच्छा लगथे। हाँ। अब ये तोर मामी है, ठीक है, ये दे। दादू की मम्मी तोर मामी, मैं तोर मामा, ठीक है, ठीक है भांची। पन्ना माता पिता। प्रणाम माता पिता। प्रणाम माता पिता। वाह, वाह, वाह। भाई। हमन खैरागढ़ से हन, खैरागढ़ से। हाँ, क्या हुआ? खैरागढ़ से भाई फर्स्ट खबर, फर्स्ट खबर भाई, आपके बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में। अब आप मन पूछे हो कि हमन कहाँ से हरन ऐसे करके, तो हमन हरन भाई खैरागढ़ जिला से हन हमन ह। ओके बाय सर, मिलकर अच्छा लगा। नानू भाई, ओके बाय भाई, बाय। फिर जुड़ना भाई, हमन ह 5 बजे। पानी गिरिस बहन, 1 घंटा गिरे दोपहर में, 1:30 बजे से 2:30 बजे तक। नानू भाई, 5 बजे हमन लाइव आथन, तो आप मन जुड़ो भाई, है ना? आपसे मिलके हमन ला भी अच्छा लगिस हे। ठीक है भाई, आओ। अउ कहानी विद प्रिया बोलत हे, पानी गिरत हे कि नहीं? तो बहन, मैं आप ला बता देथों, नहीं भांची, आप ला बता देथों मैं, हाँ, कि हमर डहन पानी दोपहर को गिरे 1 घंटा, ओखर बाद इतना उमस करत हे नहीं कि पूछ मत, बहुत ज्यादा उमस। हो गए गर्मी के। हाँ, बहुत ज्यादा उमस भाई। आप कहाँ से हो? सीजी मिक्स ब्लॉगर ना बेटा, खैरागढ़ जिला से न बता। ये का बोलते जी, खैरागढ़ जिला में अचार ज्यादा होता है क्या? अचार, अरहर, अरहर, अरहर। अरहर। हाँ, हाँ, अरहर दाल। होथे। राहर दाल। अरहर, राहेर सब होथे। हाँ, राहर दाल बोलत ना। हाँ। अगेश कुमार ठाकुर भाई, हाँ, राहर दाल बोलत, लेकिन इस बार ना फसल बहुत कम होय भाई, कोनो कोनो किसान के पास होय। बोलत हे, तुम कौन गांव के हरो? हमन ह खैरागढ़ से आगे पंडा। खैरागढ़ से आगे भाई, हमन खैरागढ़ जिला के हरन हमन ह। खैरागढ़ राजनांदगांव में आते हैं ना? हाँ। नहीं, पहली आत रिहिस भाई, अब अलग हो गया, अलग जिला बन गया। अब केसीजी में आथे, खैरागढ़, छुईखदान, गंडई। हाँ, खैरागढ़, छुईखदान, गंडई एक जिला बन गए और नांदगांव अलग हो गए। हाँ, केसीजी हो गए, केसीजी। सीजी मिक्स ब्लॉगर, अच्छा, प्रॉपर खैरागढ़। हाँ, हाँ भाई, खैरागढ़ से, खैरागढ़ जिला से हम लोग। जय कुमार भाई, खैरागढ़ जिला से हैं हम लोग। खाना हो गया दी भैया? आज नहीं भाई। अरे वहाँ हमर मन के पड़ोसी घर छट्ठी हवे, छट्ठी के कार्यक्रम तोर भाभी हा बना के, नहीं, का बोले थे, दिया भैया, तोर दीदी हा छट्ठी वाले घर खाना बना गे रहिस हे, तो झारा झार नेवता हे, है ना? तो अभी जाबो हमन हा, फिर रामायण वामायण चालू होत हे, ओकर बाद जाबो खाए बर। आज घर में नहीं बना हन खाना हमन हा। वहाँ तो बहुत सारा सब्जी बने, बता दे का का सब्जी बने। यही वहाँ बना चार प्रकार के सब्जी बने हे, खट्टा भाजी बने हे, कढ़ी बने हे और चना, भांटा, आलू और मुनगा बड़ी आलू। चार ठो सब्जी बने हे, दाल बने हे, बरा, पूड़ी और खीर बने हे और पापड़ बने हे। तो आप मन के भी स्वागत है, छट्ठी में आहू तो आ जाहू, है ना जी? लेकिन एक बात है भाई, छट्ठी दूसरा घर के है, तो भाई गिफ्ट धर के आए पड़ही भाई। भैया, आज के तो दाल चावल बच गए। नहीं बहन, वैसा नहीं है, दो ही जने हन, दो कप भी बनाथन ना तो हमारे काफी। पर्याप्त है। ओ, ये देख जो दादू, ये दे। दादू। हेलो कर दे बेटा। वैसे बात नहीं है बहन, हमन ना जैसे हमर कुछ कार्यक्रम होथे ना, तो हमर पारा में जितना भी मोहल्ला में जितना घर है ना, ओला हमन झारा देथन, मतलब यही बनाओ, यही खाओ, ऐसे करके, तो उमन भी वैसे हमन ला दिए। पहले हमर घर कार्यक्रम होइस त हमन दिए रहे। हाँ। अब उनकर घर पारी आहे त उमन दिए, मतलब अदला बदला वाला है। और एखर से का है, बोझ थोड़ा से कम हो जाथे, प्रेशर कम हो जाथे। एक बनाए भी आ जाथे ना, तो ओखर से का है, हेल्प हो जाथे घर वाले ला, लेबर लगाए नहीं पड़े, लेबर वाले अलग से पैसा लेथे। हाँ, खट्टा भाजी बने कि बने? हाँ। बने? हाँ। हाँ, ओला मोहब्बत भाजी भी कथे, खट्टा भाजी ला। खट्टा भाजी यहाँ शादी हो गए, हाँ। छट्ठी हो गए, चाहे मरनी कार्यक्रम, तीनों चीज में यहाँ खट्टा भाजी बनना प्रॉपर है और कढ़ी। संगवारी मतलब मोर दादू बोले ना, ओकर किस्सू लेवत ना। यहाँ हर कार्यक्रम में खट्टा भाजी और कढ़ी जरूर बने। हाँ। अगले बार तुम्हार घर छट्ठी होही तब आबो। हाँ भाई, हाँ। स्वागत है, स्वागत है भैया। पूरा इनविटेशन आप मन ला देबो, अब आप मन जरूर पधारू, है ना जी? हाँ। तहे दिल से आप मन के स्वागत रही, हमर से कोई वो नहीं है, आहू भाई सब आहू। ए भैया सही बोलिस के ना, यहाँ कुछ भी कार्यक्रम होही ना तो खट्टा भाजी जरूर बनथे और कढ़ी बनथे। हाँ। कढ़ी है तो राई और बूंदी डाले वाला बनाही, या तो फिर कुमड़ा डाल के बनाही, या तो फिर एक ठो का डाल के बनाथे जी? सेमी में भाटा डाल के बनाथे, हाँ। भाटा डाल के, तीन प्रकार से कढ़ी बनथे यहाँ। अगले बार तुम्हारे घर छट्ठी होही तब आबो। ठीक है भाई, ठीक है, ठीक है भैया। आप लोग बात मस्त करते हैं। अरे बहुत बहुत धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। मिक्स ब्लॉगर। अच्छा लगिस भाई। रायगढ़ में इसको का लखो का बोलते हैं? का? लकड़बग्घा जी अभी बोलते हैं। हाँ, हाँ, अलग अलग एरिया में जी अलग अलग बोलते हैं। कहाँ जा रहे हो? जैसे ओती बर हमर ओती तिवरा भाजी बोलते हैं नी, एती बर वही लाखड़ी भाजी बोलते हैं, जबकि बिलासपुर क्षेत्र में लोग तिवरा भाजी बोलते हैं। आ जाओ बेटा। नहीं भाई, खत्म नहीं हुए, बहुत सारा बने। मतलब जितना मेहमान आना रहिस ना छट्ठी में, ओखर से उपरहा खाना बनाए। ओखर हिसाब से ना है भाई, काबर कि अब गाँव गाँव में तो जानते हो तो ना, हाँ, एक जन की जगह में दो झन, तीन झन नेवता देथे एक झन ला, और खाए बर पहुँचथे के झन, तीन झन, चार झन, वो हिसाब से खाना बने रहिथे, खाना एक्स्ट्रा टेंशन नहीं है। हाँ। एक्स्ट्रा बच जाही लेकिन कम नहीं होही। हाँ। ऐसे। अब हमन तो आप मन ला रामायण सुनाबो के कहात हो, अब आप मन कहात हो कि जाओ खाए बर से करके, आय, रामायण सुनाबो ना आप मन ला, जाबो लगे से जी। हाँ, ये भाई सही जानी, छत्तीसगढ़ में सेमी खोइला, भाटा खोइला, ये बात सही बोले है। यहाँ शादी में खिलाथे। हम कभी नहीं खाएन भैया, लेकिन यहाँ मैं आया तब जाने हों कि सेमी खोइला ल बराती में परसवाथे। और मजा भी आथे। और भाटा खोइला भी लाए, मैं नहीं खाया लेकिन अभी तक के। पर यहाँ परसवाथे। ये मतलब एक पूरा छत्तीसगढ़ के हरे भाई। अरे तो छत्तीसगढ़ के वो जानकारी ना। हाँ। बता दन भाई, खट्टा भाजी अउ कढ़ी बिगर ना यहाँ के कार्यक्रम नहीं निपटे। हाँ। भले तो मसाला सब्जी नहीं बनवाही, दो सब्जी जरूर बनथे। मैं भी बालोद से हूँ। अच्छा। मतलब चंद्रा भाई के इलाका के हरो, है नहीं? आज हमर ब्लॉग डले भाई चंद्रा कुमार और गंगा वर्मा हमसे मिलने क्यों आया है, तो एक बार जाके देखना संगवारी हो। और हमन ना एक ठो कॉमेडी वीडियो भी बनाए हन भाई मन के साथ में, तो जाके देखना संगवारी हो। जाके देखो। हाँ, इंस्टा में भी और ये में भी डले। अभी डले क्या में? फेसबुक में। डल गया? डल गई यूट्यूब में डले। हाँ, यूट्यूब में डले हे, फेसबुक में डले हे और इंस्टाग्राम में, तीनों में डल चुके हैं संगवारी हो। चंद्रा भाई मन के साथ में हमन बनाए कॉमेडी वीडियो, तो जाके देखना। जाके एक बार जरूर देखना। और मया दुलार देना संगवारी हो, ठीक है? और कैसे लगे चल बताओ भाई कमेंट करके। आप मन के कमेंट के हमन इंतजार रही, कैसे जी? हाँ। लेकिन आजकल इसका सपना दूर हो गया। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ओखर बोलत हो, जो खोइला रिस नहीं, खोइला में बनाए, कटोरी डाल नहीं जी, बनाथे। हमर गांव में ना अभी भी सेमी खोइला, भाटा खोइला अभी भी बनथे। हाँ। पर अब ना शादी में नहीं परसवाय, काबर अब का है, थोड़ा सा मॉडर्न हो गए, तो वो सब खोइला वोइला नहीं खाए। अउ हमर गांव में का बनथे भाई, मैं बतात हूँ, काबर घरों घर बाड़ी वाले नदिया हे, तो बाड़ी में लगाथे भांटा वांटा, अउ सेमी भी लग अभी भी ना हर घर ना भांटा खोइला, सेमी खोइला, बारिश आही ना संगवारी हो, तब पर खाथे। बहुत घर। पर मैं नहीं करों भाई, मोला नहीं आए बनाए। ना मोला जिमी कांदा खोइला बनाए आए, ना आलू खोइला, इतनी आलू खोइला भी होथे, हैं, जिमी कांदा खोइला, आलू खोइला, भांटा खोइला, सेमी खोइला, मैं नहीं करों नहीं। खोइला, हमर डाहन खोइला बोलथन, तुहर डाहन खुला बोलत हो, हमन खोइला, हाँ, हमन खुला, खोइला नहीं, खुला भी बोलथन, लेकिन अधिकतर खोइला ज्यादा करथन ना जी, हाँ, खोइला। खोइला ही बोलथन। हाँ, खोइला। भैया राधे राधे, भाभी राधे राधे, विनोद गजब, गजब, गजब। अरे विनोद भाई, स्वागत है भाई आपके यार। जय जोहार। हमर लाइव वीडियो में जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बहुत स्वागत है। कहाँ से जुड़े भाई विनोद भाई? ये तो जुड़ चुके हैं विनोद गजभरे, जुड़ चुके हैं, नहीं तो लगत नाम लगत ना। विनोद भाई, ते जुड़ चुके हस का हमर लाइव वीडियो में। एक बार कमेंट करके बता भाई, काबर कि तोर नाम ला मोला ना देखे देखे कस लगत हे, विनोद गजभरे भाई, बता भाई। मैं तो मैहर से हूँ यार भैया। अच्छा, चलो ठीक है भाई। मैं चले गए हूँ भैया मैहर। ये चले गए हे। एमपी में है। अब मरत मरत बचे हे। एक ठो लइका धरे रिसे, एकर पैर पिछल गे रिसे ना जी। हाँ। पैर ह स्लिप हो गे रिसे, तो ना चाची के बेटी पकड़े। हाँ, तो एक ठो अउ एकर हाथ ऐसे पकड़िस नहीं, तो बच गे, तो ना गंगा नदी नहीं, ये पूरा ऐसे बहा जा रहितिस संगवारी हो। चाची के ना बेटी बेटा ला मुंडन करवाए के रहेन, तब पहली बार गे रहेन। बहुत बहुत स्वागत है भाई विनोद भाई, पहली बार जुड़े हो तो आपके बहुत बहुत स्वागत है। मैं आ गया बोलत। ओके भाई कपिल, बहुत बहुत स्वागत है आपके। कहाँ चले गए भैया? कहाँ चले गए भाई? खाना खा गए का जी? का साग खास बता तो। कपिल भाई, का साग खास, अगर खाना खा गए तो बता दे। कैसे जी? सेमी खोइला खाए, भाटा खोइला खाए। रामायण चालू होथे अब। कहाँ से हो, कहाँ से भैया? हमन हन भाई छत्तीसगढ़ से हरन, छत्तीसगढ़ में खैरागढ़ जिला होथे, वहाँ से। हाँ, चंडे की सब्जी खा रहा था, वाह, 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 एक नंबर सब्जी भाई। हाँ। बंदा में मेला भर आता है क्या? चल ना दे दो। काला। लइका कपड़ा। घरे चलते। हाँ, तो घर में देख ना सब। ये स्टेज में आएगा? घरे में। तो संगवारी हो, हमर लाइव वीडियो ला आज हमन ह यहीं एंड करत हन, है ना? तो हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगथे, कमेंट करके बताओ संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो। अउ हमन ह काबर एंड करत हन, वो बता देथन, काबर के पड़ोसी पारा छट्ठी के कार्यक्रम है, तो ओखर लइका ला हमन ह कपड़ा दे जात। हाँ, मतलब गिफ्ट दे जावत हन संगवारी हो। तो हमर लाइव वीडियो ला यहीं पर हमन ह एंड करत हन, ठीक है। Can you speak name Jasleen, please, please, please. के साथ चलता हूँ कार्यक्रम में, विनोद। वाह, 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 वाह भाई विनोद, बहुत, बहुत अच्छा यार। कालू यादव के साथ चलते हैं। हाँ, है भैया, है यहाँ तबला दुकान, मस्त बनाथे वहाँ, मतलब फेमस है यहाँ दुकान। ओखर सामने में है ना, एक्सरा होथे तेला का नाम? कहाँ? अरे, सोनोग्राफी करवाथन तेखर का नाम? अरे नहीं, बस स्टैंड में, खैरागढ़ के बस स्टैंड में है एक नंबर, बहुत पुराना है, सब वहीं से खरीदारी करते हैं। हाँ। वहाँ बनवा लेना, अगर तबला वबला कुछ बिगड़ गया आपके तो आके। जैसलीन। जसलीन, आपके बहुत बहुत स्वागत है हमारे लाइव वीडियो में भाई। देख लो, हमन आपके नाम ले रहे हैं, है ना जी? अब कहाँ से आप मन बताओ। गुड नाइट भाई, गुड नाइट। तो ठीक है भाई, हमार आज के वीडियो ला यहीं एंड करत हन। ठीक है संगवारी हो, कल फिर और जुड़ू नहीं है। कल फिर 5 बजे हमन लाइव आबो, तो आप मन आना, आप मन के स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।